जंगल के बीच बीच में है, और बहुत ही प्रसिद्ध है, बहुत ही ऊपर है पहाड़। और आप मन ला वहाँ के नज़ारा भी देखे ला मिलही बहुत अच्छा। और हमर महाराज ह निकालत हे अपन कार ला, तहन फिर जाबो। तो बने रहो हमर साथ वीडियो में, और आप मन ला देखे भी मिलही अच्छा अच्छा जगह, तो बने रहो वीडियो में, देखत रहो। तो चलो, ज़्यादा गोठ बात नहीं करन, सीधा चलथन, बने रहा वीडियो में। संगवारी हो, हमन ह पहुँच गए जो जगह में हमन ला पहुँचना रहिस हे। अउ अभी जाबोन हमन वहाँ, जो बड़े वाला पहाड़ दिखत हे, आज भी कहीं जाथे ऐसे लगथे। तो वो मन का वहाँ दो वाला पहाड़ में चघबो संगवारी हो, देखो वहाँ पे दो फुनगी में भगवान के मंदिर हे, दिखात हव आप मन ला। अउ आप मन ला ना मस्त वाले बेंदरा दिखात, वही दो बेंदरा देख कैसे भागत हे। इदे, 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 ललमुहा बेंदरा। तो बने रहा वीडियो में, अउ आप मन ला दिखात हव कि कौन कौन में जाबो, नहीं मिले ना, ऊपर में एकदम सबसे ऊपर में दिखथे, भगवान के मंदिर है, है ना। अउ ये मोर गोलियन दोस्त आवत हे, अउ अगले साल आए रहेन। तो संगवारी हो देख सकत हो, ए बेंदरा ला देख कैसे झांकत हे। उफ। तो संगवारी हो देख सकत हो कैसे झांकत हे लुका। संगवारी हो, ए हरे द्वारिन माता मेन मंदिर हे मेर के, अउ माता हे दे, ये हरे। जो रायगढ़ जिला के धरसीवा क्षेत्र में यह बड़ा सुंदर नगर बसा है। अरे वो जैसे कि अभी बेंदरा उंदरा कुदाइस, अउ हमन कोन जगह चघबो ते दिखात हव संगवारी हो पहाड़ के। तो देख सकत हो, मैं जूम करके दिखात हव, वहाँ दो फोंक में चघबोन। वही दे एक ठो माता, वही भगवान दिखत, बजरंग बली शायद हरे, बजरंग बली हरे दे। तो यहाँ तक चघबोन संगवारी, सबसे ऊपर मा वो भगवान के जस्ट थोड़ा ऊपर, ऊपर के आप मन ला लोकेशन दिखाहूँ, तब कैसे पूरा सब कोती पहाड़े पहाड़े आप मन ला देखे ला मिलही। तो आप मन बने रहा वीडियो में। थोड़ा दूर ये भले नानचुन दिखत हे। अब मोर गोलियन भाई बताही, गोलियन भाई एती देख, अब कतना ऊंचा हे तेला बता। हाँ, तो बने रहा संगवारी हो, हमन जाथन। तो चलो बने रहो वीडियो में हमन सन। तो संगवारी हो, हमर शुरुआत होथे ए चघे के, ए दे मेर से, अउ एमन नहा के फिर जाबोन। तो बने रहा वीडियो में। अउ देखात हव कतना कठिन हे, मतलब चघे अइसने, मतलब रेंगे टाइप से नहीं हे, मतलब एकदम चघे चघे लगथे। चघे टाइम तो चघ जबो, उतरे टाइम ज़्यादा लगथे। काबर अगले साल आ रहेन त हालत खराब हो गई रहिसे। संगवारी हो, अब देख सकत हो, हम मन के चघे के शुरुआत यहाँ से चालू होवत हे। ए दे में ले अब चघे चालू। एती बार तो सिंपल हे, जस्ट थोड़ा आगे जाबोन तेकर बाद खतरा टाइप से एकदम सीधा ठाड़ एकदम चालू हो जाही। देखबे, थोड़ा से बस दिखात हव, है ना, देखो। फाइनली हमन पहुँच गेन। अब दिखात हूँ आप मन ला जो बजरंग बली मैं आप मन ला दिखाए रहे हूँ। ये दे बजरंग बली, हट तो रे। देख सकत हो जो बजरंग बली मैं आप मन ला दिखाए रहे हूँ संगवारी हो, ये बजरंग बली। अब दे ऊपर में दे मिल ले, एकर द्वारा अब थोड़ा सा मेहनत करके ऊपर में चघबन, फिर ऊपर से लोकेशन दिखाऊँ आप मन ला, तो वो लोकेशन देख भी सकत हा। और ऊपर से बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला बहुत ही ताबड़तोड़। बजरंग बली की जय। अरे हो, देखा, वो मन वही दावत हे, तुकेश कहाँ हे? यही दे रुके, यही दे, यही दे। देखा, अभी कतना नीचे में हे। अब हमन पहली सान, अउ दू झन के पता नहीं हे। अउ ओकर गाड़ी ह वही दे हे, सादा के वही दे, वही दे। देखो, तगड़ा ओकर कार ह। तो चलो ऊपर चलथन, दती ऊपर में, फिर आप मन ला दिखाऊँ अच्छा से। तो संगवारी देख सकत हो कैसे चघत हे ऊपर हे, ये दे बजरंग बली। अब हमन जाथन थोड़ा ऊपर अउ, तो बने रहा। अरे, ये मोबाइल धर, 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 धर मोबाइल। अउ वीडियो नीचे में चालू रहा। चलिस। दिखा मोर कोती ले। ये दे, पारी पारी चघत हन, मोबाइल फिर मैं पकड़े हूँ, फिर चघथन, फिर मैं पकड़त हूँ, फिर मैं चघत हूँ, फिर वो पकड़त हे। बहुत खतरनाक हे। एकदम खतरा संगवारी। खतरनाक। आज सफलतापूर्ण हो गए। तो संगवारी हो, फाइनल हम लोग पहुंच गए। देखो, देखो नजारा, देखो, एकदम खतरा टाइप से, कई तगड़ा। दिखा रे, लोकेशन दिखा सबको, दिखे, मैं दिखात हूँ संगवारी। हाँ, संगवारी हो, फाइनली हमन पूरा ऊपर पहुंच गए। देखो सब तरफ के नजारा, खतरा यार, लेकिन माँ कसम, ये मेरे से मतलब दिखत बहुत ताबड़तोड़ हे। मैं बैक कैमरा से अच्छा से दिखात हूँ आप मन ला, ठीक है। देखो नजारा, सब तरफ पूरा पहाड़, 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 पूरा। वहाँ दे ओती नीचे में कार हे, सब तरफ हे उसने, देख सकत हो। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ संगवारी हो, तो संगवारी हो, देख सकत हो, बहुत मेहनत लगिस हमर पहाड़ बना बना, हमर उमर देख सकत हो कैसे चघत महाराज जनम ले हमें तब बनिस हे पहाड़। ये है महाराज जला देख ना, चश्मा पहन के चघत महाराज। बहुत मेहनत लगिस हे। महाराज चश्मा पहन के ऐसे में दिख बनाए हैं तो हमन आज पब्लिक बना सो जगह। अब देखा रहो, हालत खराब हो गया महाराज। महाराज के हालत खराब हो गई। महाराज के, हाँ, देख ना, चश्मा पहने, चश्मा, आते एक जन पहाड़ में। हाँ, हफर गए, हफर गए, चश्मा तो निकालना चाहिए। नहीं है। गोलियन, गोलियन, काय बोलना चाहत हस महाराज के बारे में, चश्मा पहन के चघत? महाराज के बारे में का बोला मैं? चल बोल, जल्दी बोल, जल्दी बोल, जल्दी बोल। महाराज के, मतलब, महाराज के बया भुला गे। मैं तपस्या करूँ कहा जैसे, मैं तपस्या। तपस्या। भगवान ला प्रकट करूँ कहा, लेकिन चघत ओकर बया भुला गे तो कहाँ तपस्या कर सकते? कर सकते, सही बात है। ये बात तो राइट है। देखे मन कैसे चघत हे, खतरा टाइप से। अब मैं शासन से अनुरोध करत हूँ कि 108 भिजवाए और महाराज को बहुत तकलीफ में है, महाराज वाला मेकाहारा भेज दिया जाए। भाई, बात कर। पाँव पर लो, पाँव पर लो। तुकेश हे, वो मेर बैठे हे, वही दे सुरतावत हे। वो मन हे, ती चघत हे, देती, वही दे, ये दे आगे, वही दे। जेनवा चढ़ी सुने तू। जो देख सकत हो संगवारी, संगवारी हो, अब हमन तो थोड़ा से घूम डरेन, अउ अब उतरत हन, तो बने रहा वीडियो में। अब उतरे के टाइम देखबे कैसे दिक्कत जाही, हमला दिखाऊँ वीडियो में, तो आप मन देखत रहू। अब एमन बोले कि मतलब चढ़े के टाइम ज़्यादा मुश्किल जाथे, उतरे के टाइम नहीं। तो अब एमन ला पता चलही, वीडियो दिखाऊँ संगवारी, देखत रहू, थोड़ा सा बनात हूँ, अउ मस्त दिखे। अब देखबे एकर मन के कैसे होही तेला। अरे चलो उतरथन। अब एमन कति ले उतरत दे, देखावा, अब पता चलही अब एमन ला। अरे दे मेले नहीं उतरते रे। तो संगवारी हो, मैं साइड से उतरत हूँ मस्त जगह से। एमन हा कति तो चप्पल कति रखे जी, ते नहीं जान, तुकेश थोड़ी लेगे, तुकेश ले पूछ। तो संगवारी हो, मैं उतरत हूँ अभी, है ना, फिर वो मला दिखात हूँ, देखबे मन कति उतरत हे। देखबे। अच्छा सुमित, चलो। ए, हमन तो डॉन असन उतरथन मन, ना रे। मुझको पहचान लो, मैं हूँ डॉन। ऐसे, ऐसे महाराज ह कहाथे, महाराज का हालत खराब भाई, सूत गे, जाग, जाग सूत गे भाई दे। तुकेश वहां दे नीचे जल्दी, सुमित है वो दे, चल रे, चला ना। अच्छा, वीडियो बनाता था। चलो, तो संगवारी हो, अब हम उतरने जा रहे हैं। इधर से सीढ़िया बने, लेकिन हमन इतनी नहीं चढ़े ना रे, शॉर्टकट। देख के पत्ता भात देख के ना, पत्ता में गोड़ खसलित गिर जाओ भाई, सही बतात हूँ मैं। एक तो खतरा है, गिरबे त गए सीधा। ओ हरे महाराज, वही दे, हे प्रभु, हे अन्नदाता, मेरे लुंगी भी खुल गए किदी। देखना कैसे उतरा थे, देखना कैसे। संगवारी हो यार, महाराज कैसे उतरे, महाराज कैसे उतरे, देख ना। महाराज की जय हो, महाराज की जय हो। फोन में नहीं, चप्पल मन है। और तू कैसा ये दे, ये दे, ये दे। भैया, ये दे। चप्पल मन है। ये दे। ठीक है, तो बने रहा वीडियो में। तो संगवारी हो, सुमित कैसे जाते, कैसे उतरा देखो संगवारी हो, खतरा टाइप से कैसे उतरा देख। अब हमन बाजबन गोलिया न में बस, और सुमित ला देखो कैसे करती, कैसे उचकता जी। अच्छा, चप्पल ला अमरेल जात रहिस। ए हरे गोलियन भाई, जो कि इसने उतरे लगही। तो बने रहा वीडियो में। एमा तो ऐसे लगत हे कुछ पकड़े जात, ऐसे लगत हे। संगवारी हो, हमन जाथन उधर, कार के आयल चुचवावत हे, तो जल्दी से हमन जाए लगी, हो सकता है हमन घर घोड़ा जाबन। तो बने रहा वीडियो में, आज के वीडियो बस ये तक। और मिलबो संगवारी हो बाद में नेक्स्ट वीडियो में बहुत ताबड़तोड़ के साथ। तो चलो हमन जाथन, देख सब पाँव परे लावत बेंदरा मन कुदाही मन ला दोनों कोई ला, और कहा भगही, और हम मन भगत हन बेंदरा कुदाइस। तो आज की वीडियो है तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।